غير الله تأمروني أعبد أيها الجاهلون. نہیں کس پر تبصرہ کر دیجیے. دو سوال ہیں. بالکل ٹھیک ہے. پہلا سوال زبردست تھا آپ کا کہ ڈیزائن آرگومنٹ جو ہے کئی لوگ کہتے ہیں کہ فیل ہو چکا ہے یا اس کا جواب وہ ڈیبنک ہو چکا ہے بیسیکلی لوگ کہتے ہیں. تو میں بڑا انٹرسٹڈ ہوں ٹو نو کہ ڈیزائن آرگومنٹ کیسے ڈیبنک ہو چکا ہے. مجھے آج تک نہیں ملا جواب اس کا. یعنی کہ پچھلے 150 سال میں تو ڈیزائن کہ the fact it looks designed کو اتنی تقویت ملی ہے بائی نیو سائنٹیفک ڈسکوریز. میں آپ کو گنوانا شروع کروں. اس یونیورس کو بنانے والا موجود ہے. یہ یونیورس کسی کے بنانے سے بنا ہے. تو دوستو سائنٹسٹ نے جب ہمارے اس یونیورس کو دیکھا تو انہوں نے پایا یہ یونیورس فائن ٹیون ہے. مطلب یہ ہے اگر گریوٹی کا فورس تھوڑا کم ہوتا یا تھوڑا زیادہ ہوتا تو ہم اس دنیا میں ایگزسٹ ہی نہیں کر رہے ہوتے. اور اسی طرح الیکٹرو میگنیٹزم ہے, اسی طرح کاسمولوجیکل کانسٹنٹ ہے, مطلب ڈارک انرجی ہے. مطلب لگ بھگ ہر چیز یونیورس میں فائن ٹیون ہے. سائنٹسٹوں کی کلپ سنیے. سائنٹسٹ یہ مانتے ہیں کہ یہ یونیورس بہت فائن ٹیون ہے اور اگر ہم یونیورس کی فائن ٹیوننگ میں کسی بھی چیز میں چھیڑ چھاڑ کر دیں تو ہم یہاں پر ایگزسٹ ہی نہیں کر رہے ہوتے. کلپ سنیے. For over 16 years. What we've discovered in the last few decades is that the properties of the universe in general and our planet in particular are fine-tuned, not just for our survival, but actually for our thriving, our benefit. So are science and faith incompatible? No, just the opposite. Science is providing support for faith. We'd have black holes, and so everything seems to be almost on a knife edge, that if you were to change the rules of physics, the laws of physics, even a little bit, the world as we know it wouldn't exist. Fine-tuning in physics refers to the fact. تو انفارمیشن ان دا ڈی این اے, وہ ڈی این اے کی انفارمیشن اسٹور کیسے ہوتی ہے. ڈی این اے انفارمیشن کیا ہے کہ لٹرلی عظیم 4 لیٹرز پہ بیسڈ ایک لینگویج ہے. 4 لیٹرز کیا ہے ڈی این اے کے اندر؟ وہ 4 لیٹرز ہوتی ہیں بیسز, پروٹین یا کون سی بیسز ہوتی ہیں, ایڈنین, گوانین, تھائمین, سائٹوسین. آر این اے کے کیس میں یورسل. یہ 4 لیٹرز کے اوپر ایک لینگویج ہے جو ڈی این اے ہے, پورا کوڈ ہے, جس کو سیل خود سمجھتا ہے, پوری باڈی بناتا ہے. یہ ڈسکور ہو گئی. پتہ لگا کہ ڈارون کیونکہ سوچتے تھے, بہت عظیم آدمی, بڑا زبردست دماغ تھا ڈارون. انہوں نے یہ سوچا تھا کہ سیل از اے پریمیٹیو جیلو لائک سبسٹنس. تو جتنا آپ ایوولوشنری یا لائف کی اسکیم میں نیچے جائیں گے چیزیں اتنی سمپل ہونی چاہیے. بلکہ ماڈرن ایتھیزم کا بھی مقدمہ یہی ہے کہ the lower you go, the smaller you go, the simpler things get because simplicity leads to complexity. یہی پرام کرنا نا. آپ نے پچھلے 100 سال میں جب سیل کے اندر پہنچے پتہ لگا سیل ایک پوری کائنات ہے. Of living cells, we turn to molecular biologist Douglas Axe. To get an idea of the complexity of a living cell, think of a factory with thousands of pieces of machinery all working together to do some coordinated task. A cell is actually far more complicated than that factory because factories don't maintain themselves. People have to maintain factories, and factories certainly don't make new factories. Whereas with a living cell, all the parts that wear out are automatically remanufactured within the cell. Not only that, the cell is manufacturing a new cell as well. Human-made factories don't even come close. جناب کوانٹم میں اندر ڈی این اے کے اندر گھسے پتا وہی پوری کائنات ہے. یعنی کہ باڈی کا میں ڈی این اے نکال کے اس کو میں انبائنڈ کروں, لٹرلی جوپیٹر یا سیٹرن تک ہو جائے گا اسٹینڈ جو ہے. اللہ اکبر. سیٹرن تک. مطلب بل گیٹس از سیئنگ کہ the most efficient language and storage mechanism that we have ever seen. ٹھیک ہے, یہ نکل آیا سیل کے اندر. اس کے بعد اب کائنات کی طرف گئے. کائنات کیا ہے؟ کیا کھلنڈرے کا کھیل ہے؟ کیا ایک مادے کا پلندہ ہے؟ بس چیزیں جو ہیں وہ ادھر ادھر اندھا دھن لگی جا رہی. نہیں, پتا کیا لگا, یہ تو کانسٹنٹ لاز ہے کائنات میں. کائنات اتنے پریسائز قوانین آپریٹ کر رہے ہیں کہ آپ تصور نہیں کر سکتے. گریویٹیشنل کانسٹنٹ ہے, الیکٹرو میگنیٹزم ہے, اس کے علاوہ پتہ لگا کہ خالی اسپیس بھی خالی نہیں ہے. empty space is not empty. The universe arose from nothing. In fact, space is so real it can bend. Space can twist. And it can ripple. There's a fabric of space-time. اس طرح کی اتنی زیادہ ڈسکوریز ہوئی ہیں کہ اب کوئی بھی ہو گیا ہے
या नहीं, और एवोल्यूशन ये नहीं कह सकता कि डिजाइन आर्गुमेंट फेल हो गया. आफ्टर डिजाइन आर्गुमेंट को इतनी तकवीत मिली है कि आज मुल्हिदीन भी सीरियस ये नहीं कहते कि दिस इज नॉट डिजाइन्ड. नील डिग्रास टाइसन समेत वो कहते हैं कि मे बी इट इज, इट डज लुक वेरी कन्विंसिंगली डिजाइन्ड, बट मे बी एन एलियन सिविलाइजेशन. और उस एलियन सिविलाइजेशन को किसने बनाया ये हम आगे जाके शायद कभी डिस्कवर कर लेंगे. बट कोई सीरियस मुल्हिद एग्नोस्टिक अब ये नहीं कहता कि डिजाइन आर्गुमेंट फेल हो गया. जो कहते हैं वो शायद वहीं फंसे हैं जो 2004-5 की नहीं डिबेट्स होती थी टेलियोलॉजिकल आर्गुमेंट के बारे में. एग्जैक्टली, उधर नाम भी बन गए थे कि फलाना का आर्गुमेंट है, फलाने का आर्गुमेंट है, वो उधर ही फंसे हुए हैं अभी. यहाँ पे रिक्वेस्ट करता हूँ आपसे भी और बाकी सबों से भी, YouTube पे बहुत रेडली अवेलेबल ये डॉक्यूमेंट्री है. इट्स कॉल्ड इंटेलिजेंस नॉट अलाउड. 1 घंटा और 30 मिनट की है, जहां पे आप देखेंगे कि बहुत बड़ी तादाद है, बहुत उन साइंटिस्ट की जो बहुत अचीवमेंट्स कर चुके हैं अपनी अपनी फील्ड के अंदर, तो बहुत खुल के कह रहे हैं. इट्स कॉल्ड द इंटेलिजेंट डिजाइन मूवमेंट. Intelligent design, they're saying, is a scientific hypothesis. When you look at the information, the laws and everything, so scientific hypothesis ये है कि this is all intelligently designed. Convinced origin science does have the tools. Is there anything we know of that does have the causal power, the ability to generate new information, and therefore could explain the origin of the first cell? And I think there is, and that's the idea of intelligent design. Intelligent design is defined as the theory that certain features of the natural world are best explained by an intelligent cause, not an undirected process. क्या जादू हो रहा है? आप देखिए क्वांटम एंटेंगलमेंट, जिसको आइंस्टाइन ने कहा था स्पूकी एक्शन एट डिस्टेंस. क्वांटम एंटेंगलमेंट, इस तरह के इतने फिनोमेनन है कि I'd be surprised अगर कोई आदमी मुझे आके कहे कि डिजाइन आर्गुमेंट फेल हो गया, तो he will have all my ears because I'd want to know कि what did I miss out on. कौन सी ऐसी डिस्कवरी आती कि डिजाइन आर्गुमेंट जो फेल हो गया. एंड डोंट, यानी जैसे हम मुसलमान हैं तो लाइक वी नीड टू स्टडी कुरान मजीद. और आजकल एक नया टैक्टिक है, यानी ये जो मुल्हिदीन यूट्यूब के ऊपर चंद एक बैठे हैं और जो बात कर रहे हैं, वो क्या कहते हैं कि जी कुरान अगर पढ़ोगे तो मुल्हिद हो जाओगे. मैं कहता हूँ भाई 100 बिस्मिल्लाह हो जाओ मुल्हिद. ये तो एग्रीमेंट हो गया ना यार, मोमिन और मुल्हिद का एग्रीमेंट हो गया. कुरान मजीद मुल्हिद हो जाए, ईसाई हो जाए, बुद्धिस्ट हो जाए, आपका मसला, कोई बात नहीं. लेकिन पढ़ो तो यार, नॉलेज बेस्ड डिसीजन पे पहुंचो. अच्छा, एवोल्यूशन पे आ जाएं. हमजा, एवोल्यूशन के बारे में आप क्या कहते हैं कि क्या ये खुदा के ऊपर बिलीफ और नॉन बिलीफ का मसला है? नहीं, एब्सोल्युटली नॉट. देखिए एवोल्यूशन, पहले तो हमें ये समझ लेना चाहिए कि मैं ऑब्वियसली साइंसदान नहीं हूं, बट ये कॉमन नॉलेज है. थिंग्स इज नथिंग. 3.5 बिलियन इयर्स इज नथिंग. कायनात की टाइम स्केल पे आप इमेजिन करें तो 5 सेकंड भी नहीं आएगी, 3.5. उसके अंदर एक सेल बनता है इसी बेसिकली पत्थर, मिट्टी और हवा और पानी से. पत्थर, मिट्टी, हवा और पानी से वो प्रोसेस जन्म लेता है. वो प्रोसेस जो 3.5 अरब साल बाद मैं, ठीक है, अजीम बाशऊर कॉन्शियसनेस वाला इंसान. But the amazing thing is that every atom in your body came from a star that exploded. And the atoms in your left hand probably came from a different star than your right hand. It really is the most poetic thing I know about physics. You are all stardust. भाई खुदा जब हुस्न देता है नजाकत आ ही जाती है. तो ना, लेकिन अब ये माकूल बात नहीं लगती कि आप कहें कि जी 13.8 अरब साल पहले एक धमाका हुआ था, सब वजूद में आ गया, टाइम भी हो गया, मॉलिक्यूल्स भी बन गया, एटम्स भी बन गया, सब बन गया, और 13.8 अरब साल के बाद मैं हूं अब उसका रिजल्ट. यानी कि वो एटम अपने बारे में कॉन्शियस हो गया. एटम हैज बिकम सेल्फ अवेयर ऑफ हिमसेल्फ. एन एटम, दैट इलेक्ट्रॉन, दैट न्यूक्लियस, दैट प्रोटॉन हैज बिकम सेल्फ अवेयर. मैं उन्हीं एटम्स का पलंदा हूं जो आज इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप के ऊपर बैठ के अपने बाकी एटम्स को देख रहा है अपने अंदर. सुभान अल्लाह. ये छोटी बात है. आप चलो, हम ये नहीं मान सकते कि हमारा आईफोन खुद से बन गया, यानी चाहे उस पर बिलियन क्या मैं ट्रिलियन ईयर्स लगा दूं, नहीं मानेगा कोई भी ना कि ट्रिलियन ईयर्स में आईफोन बन जाएगा. बहुत दूर की बात है. मैं कहता हूँ मुझे एक रैंडमली कोई क्यूब दिखा दो, बड़ा परफेक्ट क्यूब या ट्रायंगल या पिरामिड, रैंडमली जो बन गया वो कहीं पे, मुझे वो दिखा दें आप. ऐसे नहीं होता. पैटर्न्स होते हैं स्नोफ्लेक्स के अंदर, लेकिन हमने नहीं देखा कि रियलिटी के अंदर ये कैपेसिटी हो कि वो अपने आप को डिसऑर्डर से इतने जबरदस्त फॉर्म में ले आए और कायनात के इस छोटे से जर्रे के ऊपर सेल्फ अवेयर, सेल्फ कॉन्शियस, इंटेलिजेंट लाइफ भी नहीं, बीइंग्स को वो पैदा कर दे.